देख। तो मैं चाल सकूं, तू नू क्यों कर रहा है बकवास? नू के, नू यार, की चाल सके है, देख, नहर दिखदी होगी तन्ने भी, है ना, नाली भी। वाह, वाह, मेरे तै नू बोली, तू आड़े उतर, मैं आड़े क्यों उतरूं? जित मेरी मर्जी पड़ेगी, मैं उड़े उतरूंगी, हैं? यार, क्यों जुलूस कढवा रही है काजल तू गांव में? बस आले तै नू कही, मन्ने मेरे घरां ड्रॉप कर का, वो मन्ने मेरे घरां ड्रॉप नहीं कर का। मूधी और मरेगी तू, घर कानी हो ले चुपचाप। तला घर आए जा। तू पहुंच जा घरां, जाके कह लिए जो किमे कहना है। देख, पां देख इसके क्यूकर टिकण लाग रहे हैं। तो मेरे पां मेरी मर्जी ते टिकेंगे, तेरी मर्जी ते टिकेंगे क्या? नहीं टिके, चुप हो जा। फिर? अरे चुप हो जा। हाँ, बोलना ना। बोले ना, गाल में, चुप हो जा। ये हॉर्न बजावे ना, मेरा जी पाड़ा दे। चुप, चुप, चुप। अरे ओ बुआ। बड़े, एक तो थारा घर इतनी दूर क्यों बनाया है? वो रोड पे नहीं बना सकते? लोवा बनावांगे, लोवा बनावांगे घर, बाहर बनावांगे रोड पर। मैं बनाऊंगी, तू मन्ने जो बना, इतने पे कुछ ना बना। चुप हो जा यार, क्यों कां कां करण लाग रही है? यो भुंडा खंड काड़ा है, तेरा बाप लागा मैं। ओए, ओ, अंकल जी, अंकल जी, राम राम। हंस रहे हैं। चल, चल, आसण दे इन्हें, चुपचाप आ जा। यो, चुप, यो, चुप, चल, तू चुप। ओ चाचा, ओला किस तै करे है? क्या है इतनी बात? तेरा है छोरा और तेरे छोरे की बहू थे, शर्माओ क्यां तै है? ले। नू भाजे कतले ही काम चल लगा। या तो सरपंच को भी थापी मारे थी काल, नू कदी के ज्ञान है तेरा? चाल देख, सरक। ए, वो आ गया। देख, देख, क्यूकर मटकदा है। अरे, तेरी, अरे, बाबू, नमस्ते। और बाबू, ठीक सै? ठीक हूँ बेटी, मैं तो। पाए लागूं। बस, ये होगी, चाल घरां। बाबू, वो मैं वहाँ जो बोतल थी, वो तो मैं अड्डे पे भूल आई। दो दो पैग मारा है। तू एक काम कर, जा, वो बोतल ठा के ले अड्डे पे, जा। लिया, बोतल फिर लिया। जा। बोतल ठा के ला। अरे, ठा लाऊंगा बोतल, रुक जा रे। चल, घरां चल, चुपचाप। अरे, लिया जा कोई तू। मैं इसने रेसलिंग बना दूंगी, मैंने कोर्स कर रखा है, यो मन्ने नू सोचा मैं कुछ ना कर सकती, पर मैं रेसलर, देख, देख, मेरी बात सुन, घरां ही राम राम। ए बेटी, चल, घरां पी लेंगे, चल। मैं ईंट में सर मारूंगी, बगा के ना नू कती। बगा देगी, बेरा मन्ने। ए बेटी, रोला ना करे। बेटी, चल। आसा नास गया। तो काका, इन्हें घरां बैठ के मरवा दिया रे, खाता पै के। क्यों, तो जुलूस काढ दिया रे मेरा। माँ, आज तो लिकड़ के चली गई सवेरे सवेरे वा, हैं? अर पिए बिना घर ना बड़ा कोनी की। तने बेरा है, आज मेरी माँ आवेगी, अर इस हाल में देख लेगी नी उसने, तो मन्ने तो गेले ले जाएगी। बेबे, पी के आओ, अर चाहे वा बिना पिए आओ, घर तो उसका सै ना, तो घर नै आओगी, वा बाहर कित रहेगी वा ता। तो माँ, मेरा घर कोनी के? सारा घर में सिड़ांद ठा राखी है। बेबे, मैं के तन्ने नाटू सूं अक तेरा घर कोनी? तू भी रह ले उसे घर में, अर उसे घर में वा रह लेगी। यो घर रहण का है के? कौन रह ले इस घर में? क्यों, घर में के कमी है बेबे? तो न्यू बता, सारा सिड़ांद, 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 सिड़ांद। एक दिन न्यू उसने बाहर राख लिए, सारा सेंट छिड़क के सुधार दूंगी। मेरी माँ आगे देखेगी तो सुथरा लगेगा। ए, ना तो मैं उसने कहूँ अक तू बाहर रह ले, अर ना मैं तेरी माँ ने रोक दी। सारे अपनी मर्जी के मालिक हो रहे सैं, कोई ना माने इस घर में। मैं मेरी मर्जी चलाण लाग गई नी माँ, सबतै पहले चड़ाट थारा ही उठेगा। ए, मेरे तो को चड़ाट पाटे ना बेबे, तैं खा ले पी ले, तन्ने कौन नाटे सै, तेरा जी करे वो कर तू। अच्छा, ये अच्छी आदत है, मैं भी लाग ज्यूं, बेवड़ी बन ज्यूं। आवे तन्ने शर्म माँ, सुथरी शिक्षा दे रा बड्डे आदमी, तू तो आप ही बढ़ावा देण लाग रही है। तो बढ़ावे की कोसी बात सै? तड़कै नू कह देंगे म्हारे घेटी में गुठा दे राख्या सै, हमने करण कोन देंदे, किमे करां हां तो। खाण पीण ने दूध घी बतेरा होवे, वो खा ल्यो। तो तेरा जी दूध घी न करे सै, तो तू दूध घी खाओ सै, उसका जी पीण न करे, वा पी ले सै, बस बात खत्म। हाँ। थारा यो ही काम सै के नू कहा करें, लुगाई घर की लक्ष्मी हो है। अर जे घर की लक्ष्मी की आवाज जब बाहर न तो बाहर चली जा ना, तो फिर उस घर में लक्ष्मी कोन्या रहंदी, राक्षस बड़ जा है के ने। अर थम दोनों दंगा लड़ण लाग रे, गाल तो ही सुणो बोलदी। भाई, न्यू कह सै, आज उसने न्यू कह दिया कि बाहर रह लेगी, मेरी माँ आवेगी, इस घर में क्यूकर डटेगी, बस सिड़ांद मारे सै। हम भी तो माणस होंगे, हम भी तो रह रहे हैं उस घर में, तो उसकी माँ भी आ जाएगी। मन्ने के गलत कही है? सही है कहण लाग रही हूँ। एक दिन में तो किमे ना बिजली पड़े, जे बाहर रह लेगी तो। तो कित रह लेगी बाहर है? फिर तू उसका गैल माथा जगाइए क्यों करे? तेरी माँ ने बैठण ने बतेरी जगह है, ढूंढ छोटा है के? वा टूलदी टूलदी आओगी, के कहेगी मेरी माँ? थारे शर्म कोनी के किमे भी? तेरी माँ ने तेरे तो मतलब होना चाहिए और मेरे तो मतलब होना चाहिए। ना। और चाहे कोई किम्मे करदा हो, चाहे उसका लेणा देणा नहीं है उसनै। सही है, किम्मे कह ल्यो तो मेरे ऊपर उल्टा पड़ै सारी बात। ले, ठा ल्या बाल्टी उनकै तै, खळ भेजिए इसकै मैं तै, ले रोज तासळम भेजे है। क्यों? सब दिन मैं काम करण खातर हूँ के इस घर में? मेरी बात तो कोई कोनी सुणदा। और तेरा बाप करेगा, के करेगी तू? हैं? तो गेला ला के तूड़ी बिवाई होगी, एकली नै तो कोनी बिवाई होगी। अर गेला ला के गोबर पथवा के आई सूं। ठीक है, तो भेज दूंगी ना, छो में आवै। आगे तो ले। आए माँ, इस शौकी तै बात कर लेंदी। के कर लूं भाई शौकी तै बात? खेत क्यार में हाथ बटवा दे रे, सारा दिन अकेला दुखी होया रहूं हूँ। यो आड़ै गाळां में हांडी जा है। भाई, ना तो मैं शौकी नै कहूँ अर ना मैं तन्नै कहंदी। तेरे पै बणै इतना कर ले, तेरे पै के दाब सै भाई? दाब की के बात होई बे माँ? तन्नै नू बेरा 55,000 रुपये ठेका पर राख्या है, 5.5 लाख रुपये दे के आ रह्या हूँ अगले नै। तू म्हारे तै पूछ के ली थी के? अक माँ मैं ठेका नै खेत लेऊँ हूँ, कोई खेत में काम करावैगा, कोनी करावै, तेरा ब्योंत देख के ले ही हो। वो कह्या करै ना, सोड़ में पैर हो ना, जगह हो इतने पैर पसारने चाहिए, बाहर लिकड़ै तो जाड्डा मरया करै आदमी। ये प्रवचन ना सुणाओ मेरे ती, मन्नै जो तेरे तै काम कह्या सै, उस काम नै तू करेगी कि नहीं करेगी, वो साफ जवाब दे दे। भाई कोनी बणा अपणे पै। बढ़िया सै तो फिर। बस। ये सब किम्मे बिकैगा यो, देख लिए तू। देखी जाई किम्मे आगा, आगा किसने देख्या? ये 10 डांगर बांध री, तूड़ी कित तै होगी? बस है ले, तूड़ी कित तै होगी, आओगी तो गेर देंगे, ना आओगी तो पड़े रहेंगे, जोड़े खोल देंगे, चरे होंगे आप। बढ़िया सोच सै भाई थारी तो। लगे रहो इस सोच पै, बढ़िया कामयाबी मिलेगी तमनै। ना, माँ अर बाबू नै पीड़ ले भाई, औरां नै ना कहियो। बस आ ले। के बात है? नू क्यां तै मुंह लटका रह्या है? मेरी बात सुण ले स्याणी। मरया तो मेरे पै जांदा नहीं। हैं। अब मरण में कसर रह नहीं रही। के बात है? अरे बात का तन्नै कोनी बेरा। जिस गाळ में मैं बैठ के हुक्का पींदा हूँ, कम तै कम बहू नै नू तो सोचणी चाहिए, उस गाळ में कोनी टपूं। तन्नै बाहर हुक्का पीणा जरूरी सै? तो अपणी बैठक में बैठ के पी लिया कर हुक्का, कौण नाटै सै? मैं पीऊँ सारी रात इन the bar, दारू पीऊँ लगातार। एक आधी सब पी लेते हैं, मैं तो पीऊँ बहुत ज्यादा। मेरा फोन कित है? ओए, ओए। फूक दे तेरे फोन नै। फोन कित सै? क्यों जिंदगी का टोका बणा राख्या मेरी का? मन्नै के कर दिया? अच्छा, इब करूँ भी मैं हूँ। तो मन्नै कर के दिया? यार, थोड़ी तो शर्म कर लिया कर रे। घरां बैठ के पी ले, तन्नै कौण नाटै है? जो किम्मे लेणा है, एक दो पैग घरां ले ले ना, तन्नै तो गाम में जुलूस कढवाणा। हवा कर मेरे। हवा करे। चुपचाप ना जो मैं कहूँ वो काम कर दिया कर, ना जुलूस तो तेरा काढ दूंगी मैं सारा। इन पंजा नै डाट ले ओ बिल्ली, डाट ले इन पंजा नै। ये ना डटे, ठीक, मन्नै भूख लाग रही है। मन्नै खा ले फेर, भूख लाग रही है। मैं नॉन वेज नहीं खाती, सिर्फ अंडे खाती हूँ। तू नू कर, चुपचाप आड़ै पड़ जा रे, बांडै मत। तेरी माँ तै रोटी घलवा ल्या। देखिए ना, इतनी हाण में इसनै बण गई आशु टिंकलिया। मैं पीऊँ सारी रात। तू तो चाहवै नू सै, मैं घर तै बाहर कोन जाऊं। तन्नै बेरा उस सतबीर का छोरा के बोल्या? बोल्या, "ताऊ मुंह क्यां तै ढकै सै?" ये बता, मुंह ढकण का भी चोर हो गया। के हो गया बाबू? के हो था बेटा? कुछ नहीं। रोटी बना दे, भूख लाग रही है उसनै। किसनै? बन्नो नै लाग रही है भूख, और किसनै लाग रही है? मेरे पै ना बणै भाई रोटी राटी, भूख लाग रही सै तो बणा लेगी। हाँ, ले, घाल दे बहू खातर गोभी के परोंठे। बाबू क्यों सारी हाण उल्टा बोल्या करै? आसिंग सै उसकी, वा तो इब तार देगी पूरी। माँ बणा दे नै, उठ ले। तेरे ती कह दी ना जिब, मेरे पै ना बणै रोटी। तो ना बणै तो माँ भाभी नै कह दे, भाभी कित सै? घेर में सै वा तो। अर बात सुण, ओड़ै के ओड़ै आपका सूट ठाण गई, उसकी माँ आवेगी आज उरै। उसमें लाग रही है वा तो, झाड़ा पूंजी में। उसकी माँ होगी, के लादेन हो गया? उसकी माँ होगी तो भूखे मरां साबे दिन, रोटी ना पूएं। फिर भाई वा के थारा ठेका ले रही सै, आप भी बना के खा सको था मैं। तो मेरी बात सुन लो, इस घर में रहना है ना तो काम तो करना पड़ेगा। जब काम नहीं करोगे तो माथे की बिंदी सिंदूर मिटा दिया जाएगा। माँ, तन्नै रोटी तो बनानी पड़ेगी। तू रोटी नहीं बनाओगी तो रोटी कौन बनाओगा? रोटी तैं बना ले बेटी। क्यों? या जो मन्नै इतनी महंगी दारू पी राखी है, तू के सोचै है? रोटी पोण ती पी राखी है? खड़े आ। अरे रुक जा, काजल, मन्नै तेरे तै न्यू कही थी, तू भीतर आराम कर ले, मैं करूँ रोटियां का प्रबंध। अच्छे शौक पाले। ओ, एक मिनट, रोटियां का प्रबंध करना तू ताज होटल में तै करेगा, करनी तेरी माँ भाभी नै है प्रबंध। एक काम करो, ये दे डूंगे का डूंगा लाए बैठे, एक बुरांद का भी फर्क कोनी। एक काम कर, यो खंडके आला तो बेलेगा चून, अर तू मलबे पो दिए, अर ये चौपड़ ले आओगा। मुझे पीने का शौक नहीं। यो मगड़ मारया, थोड़ो खाया नहीं किमे, सलाद सलूद तो दिए होगी उनने। हैं? ना, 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 माँ जी, ना। आपकी रोटियां के बिना मेरी भूख ना बाझती। रोटी दे दे मन्नै। बुढ़िया, रोटी दे दे मन्नै। क्यां तै इतनी धरती काट रही सै? भाई, इसने खुआ लिया बाहर ने। अरे रुक जा, क्यों खोद मारण लाग रही है? तेरी भाभी ने बुला, आज उसका पर्चा काटूंगी। मेरे महल में वो ही रहेगा जो मेरे अंडर रहेगा, जो मेरे सिस्टम के नीचे रहेगा। अगर इस घर में रहना है तो सिस्टम के नीचे। ए! वो तो टेम बताओगा कौन सिस्टम के नीचे। सिस्टम है। मेरी बात सुन ले भागवान, मेरे पै तो यो झमेला संभाल में नहीं आंदा, ठीक है? संभाल दियो तो संभाल ले, नहीं तो मैं अपने गाभे जाके बैठक में गेरूं सूं। जे बैठक में गाभा गेर लेगा, फिर तन्नै सुणे कोनी, अक दिखे कोनी, कबूतर की तरियां आँख बंद हो जाएंगी। बैठक में गाभे गेरा पाछे कोई मन्नै किमे कहवै कोन्या गा, अर जे किमे कहवैगा तो मैं सीधी बात कह दूंगा, भाई न्यारे घर न्यारे बारणे। न्यू कहा तो काम चाल गया, जमाना पंडा छूटे, तेरा जाम रे सै, समझ गया? अर संभाल अपना इसने, अर जा बैठक में, यही बात सै तो। ठीक। जे न्यूए पेंडा छूटा है तो करी जाएंगे अपनी मन मर्जी का। खाण की चीज सै, खाण पीण की तो खाओ भाई। देख लिया, आखिर में काढ के छोड़ोगे थाम इस घर में तै। खाए जागे, कट्ठे करे जागे। और धोण आली बैठी है, कदे न कदे नी इन भांडां नै गाल में मारूंगी बगा के ना, आपे बेरा पट जाएगा सबने। बेबे, के हो रहा सै? मांजणे भी लाग रही सै, दुखी भी हो रही सै, टाल कर दे। मैं टाल कर दूंगी नी, उरे पड़े रहोगे श्याम लग, कड़ा बोलण लाग रही है, बोल ना मेरे बीच में। तो पड़े रहेंगे फिर। पड़े रहेंगे। कोई भाजण सैं किते? आपने तो बाहर जानता रहे। आपने तो दिखदा कोनी काम, खावा अर कट्ठे करे जाओगे उरे। माँ। हाँ। मैं मेरी फ्रेंड के बर्थडे पे जाऊँ हूँ, 2 दिन में आऊँगी। और 2 के 3 दिन भी हो सके हैं, फालतू नू है, फोन करके मन्ने डिस्टर्ब मत करियो। पार्टी है उड़े, सारे दोस्त आवेंगी। अगर मेरा ही मेरा फोन बाजे गया तो नू सोचेंगी या गवार है, इसके करके इस पर ट्रस्ट नहीं करते। फोन उरे धर जा, के जरूरी है गेला ले जाना? क्यों? क्यों के? फोन उरा रहेगा, किसे का आवे कोनी गा, तू भी डिस्टर्ब कोनी होगी। तेरे भलेखे में तो मैं भी आड़े रह जाऊं, पर तेरी सारी चाल थोड़ी है इस घर में। मेरी मर्जी, मेरा फोन, मैं लेके जाऊंगी। ले जा फिर, हमने के बतलाना है तेरे गेले? जो बतलाओगा आपे फोन कर लेगा। और अच्छी ये बात है, मेरा भावनी 15 दिन रहा, काम कोनी करना पड़ेगा मन्ने तो। क्यों बात मारन लाग रही है खामखा ई में? और तेरे भलेखे में तो मैं इस घर तै कती चली जाऊं जब भी राजी है तू, पर न्यू होवे कोन्या ना, तीसरे दिन तेरी छाती पे उल्टी आ लूंगी और न्यू काम करती डोलेगी आगे आगे। ए तन्ने जाणा तो सही, तू जा ना बावली, लाग रही तावली तावली बोलण ने। या तो मन्ने बेरा ही है, तेरी रांद कोनी घटे, तन्ने तो ये करने उरा काम, पी के आणा, दमान लेना, और कोई है तेरा काम है? डट जा ना, मन्ने बेरा जितने इज्जत के झंडे बन रहे हैं थारे घर के ऊपर, ठीक सै? मैं तो इज्जत आली हूँ, तेरी देख ले, सिर पे पल्ला नी, बेशरम है। अगर पल्ले ते इज्जत होती ना, तो आज सी तेरे जैसी उरा ना डटती। जा नी तू, ठीक है, अच्छी बात है, कटेगी रांद। पढ़ी लिखी सै, अर तै बावला बोझड़ा। यो बावला बोझड़ा है नी, यो घर का काम करे सारा, वा कोनी करदी किमे। तेरे ती तो कोनी कहंदी मैं अक तू काम कर, तो आपे आप लगी रह सै। ठीक सै, तो यही बात है नी, मैं भी काम का हाथ कोन लगाऊं, देख लियो कितनी पार पड़ेगी थारी। ओहो, खसिया पाड़न में तो नंबर 1 सै, और तो किमे आनी जानी सै कोनी। तो मैं बोलूं भी ना के, चुप रह जाऊं, मुंह के चेपी ला लूं के? ना बेबे, फिर तू उसने के कहे, अक वा दंगाल सै, तू कम सै उसते? तो मैं तो संभाऊ बोलण लाग रही हूँ, पी के तो कोन दलाल दी। तो तिमी और किमे खा ले। के खा लूं? आगे बोल ले। जहर ल्या दे, पी लूंगी, थारा भी शांति हो जाएगी और अगले का भी शांति हो जाएगी। ओहो। बेरा नी के हो रे इस ढूंढ के, आवे जो सही बात बता देगा, काम का हाथ लगांदा है कोनी कौन सा। बाबू, नू काम चालै कोनी। मैं इतनी देर होगी बोलण ला रहा हूँ, आप नींदा में है बता। ओ भाई, तू जाके काम कर ले ने, क्यों मेरी नींद खराब करण लाग रहा सै? यो क्या खातर रख रख्या है? सिर सर दब गए हो। ओ भाई, तू मेरे कान क्यों खाण लाग रहा सै? बढ़िया गाम में लोट्या था मेरे यारे। वो भी कोना लोटण देंदे चैन ते। मैं न्यू कहूँ, अगला नै सवा महीना हो गया खेत में जांदे नै, अर डेली की दिहाड़ी 700 रुपये है, कितने रुपये बैठ गए? अर साबत साल जो मजदूरी में न्यूए जाए गया, तो अपणा कुछ नहीं बचदा है। घर आले दो किल्ले पैदा भी होए ले जाएगा। तो फिर मेरी गेल क्यों पड़ रहा भाई? अरे तू आड़े घर नै के करण आ रहा काका? तो तेरा जो किमे काम है तू कर ले, मैं तन्नै किमे टोकूं हूँ? अब तू के करे है, के ना करदा, मैं जो किमे करूँ करण दे। अर तू यार मेरा लेवल देख ना पढ़ाई का, ठीक सै, अपणा खेती क्यारी में बड़्या रहे, उसमें बेरा ना माटी। तेरा लेवल का मन्नै अच्छी ढाल बेरा है, अर इस साबत गाम नै बेरा, तेरा लेवल हांडै गाळां में खिंडदा। तो खिंडण दे, मेरा लेवल म्हारे खिंडाणी है, हमारी जिंदगी। ओ भाई, इसे लेके जीवां। मैं तेरी ना तो बींदणी नै किमे कहंदा, ना मैं तेरे ती कहंदा, लेकिन मेरी बात सुण, इस घर में रहवै है, इस घर की फैमिली आईडी एक सै, इस घर का राशन कार्ड एक सै, तो इस घर में जो कार्य है ना, वो भी सारे कट्ठे करेंगे। खेत में चाल्या कर मेरी गेल्यां, वो दिहाड़ी बच जाएगी, क्यों मारो तमी? ओ भाई, ना तो मैं तेरी दिहाड़ी तै किमे लेणा देणा, ना तेरा खेत तै किमे लेणा देणा। रही इन कार्ड अर फैमिली आईडी की बात, पाट दे साला किया नै, भाग रहा खामखा ब्याह ब्याह करण। अरे थम क्यों जिद्दण लाग रहे हो मेरे यारे? जिसपे जिसा बणदा हो कर ल्यो। अर हाँ भाई तू, तन्नै जो है किल्ले ठेके पे ले राखे हैं, गाम के भरोसे ले राखे हैं, अपणे भरोसे तो ले राखे होंगे करीबे। बाबू, ओट बड्डा हो गया, तू भी किस तरह की बात करण ला रहा है? जे चार माणसां काम होगा खेत में तो एकला आदमी कुकर कर लेगा? हाँ तो फिर यू गाम रा मर गया के? सबके चूल्हे बंद करेगा तू? क्यों जिद्दण लाग रहे हैं इनके गेले? अपणा न्यारा हो ज्या नी। इसकी मैडम तो देख ले, टांग के काख में बे के लिकड़ गी वा तो। मन्नै मर्द माणस ही हो। भाभी, दिमाग खराब मत करे, अपणे काम तै मतलब राखो, मेरे सिर पर मत चढ़ो खामखा ही। अच्छा, अब कह्या भी ना के तमने? तो क्यों कहा मैंने? मैं कहूँ तमने किमे? तो तम कितना गू खाओ, किमे करो। ओ भाई। फालतू नहीं बोल जगह, गू खांदे होगे तम, लोग लुगाई। तो अपणी जबान नै डाट ले, मेरे तै किमे मत कहवै। समझा ले भाई तू अपणी रे लुगाई नै इसनै। ठीक है, ओ भाई। इनके गेले माथा मारना बेकार है, न्यूकर न्यारा हो जाए अपणे, टंटा ही मिटेगा इनका। हाँ तो क्यों मारो माथा? पीसे ले रहे हैं क्या हम थारे पे? अक तम ले रहे हो म्हारे पे? देख रहा, कोई किसी की सुन के राजी नहीं है। बाबू, एक काम कर, तू हमने न्यारे कर दे। ठीक सै बेटा, तम न्यारे हो ल्यो, कम तै कम गेहूं तो न्यारे मिलेंगे कोटा में। बस इसका सारा दिन जिंदगी कट जाएगी, गेहूं तो मिले है कोटा में। ए बेटी, यो रोज का कलेश मन्नै तो अच्छा लगदा नहीं, जो को थारा मन करे ना, न्यू कर ल्यो। बाबू, मैं न्यू बता, हम कलेश करांगे? न्यू देख, सवेरा लागू मैं सारा घर का काम करण, शाम हो जाए, अर साली मैडम टांग की काट फिर मैडम की बात लावे है, काम करे स्याणा कर दिया, अपणा करदी होगी काम। भाई सही कहा है, उस बोड़िया नै थोड़ी बहुत तो शर्म आणी चाहिए। जिस दिन की इस ढूंढ मारी है ना, उस दिन की है ना, एक भी काम का हाथ नहीं लगा उसने। म्हारी जिंदगी, अर हम तो भाई रंग लेके मरांगे। थारा जो किमे होंदा उन्नै कर लियो। अरे मेरी सासू को मेरे कान क्यों फोड़न लाग रहे हो? एक नून तो टाडन लाग रहा है, एक नून तो टाडन लाग रहा है। जांदे रहो आड़े तै। तो न्यू पोए पाई रोटी कोन मिला तमने, ठीक सै नी? तो ना पहिया टूट रहे के पो लूंगा। अरे फैमिली आईडी की बात इब्बे पड़वाऊंगा साले की न्यारी, आज सांझ तै पहले। तो करवा ले बेशक है, किमे कर चाहे, हमें तो आज ई फिलहाल न्यारे हुआ हाँ, हमने थारा साझा रहने की कोई जरूरत नहीं। अर बाबू, तेरा जी करे तो म्हारा साझा मिल जाइए, अर नहीं तो तू भी अपणा हिसाब तै जिंदगी जी। ओ भाई, मन्नै कोना रहणा थारा कलेश में, मैं भी अपणे न्यारे डोबरे टेकूंगा। सही कहे बाबू, कोई किसे पे बोझ नहीं, तू भी टेक अपणे न्यारे। बाबा आवे ना ताड़ी बाजे, झंझट ए मिटेगा। ते कितना राजी होया है बेशरम, घर में तीन तीन चूल्हे चाल लगे, के खर्चा कोनी लगेगा? है बेटे, चाली जबान चर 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 चर। थारे पे मांगण कोना आवां, चाहे हम भूखे मर जावां। ये हो लिया ना फैसला, न्यू कर चुप ल्यो। ले, कर ले। छोटा भाई यार, जबान देख ले कितनी चाले। करे के शर्म यो तेरी? चिंता ना करे, दिन में तारे दिखाई दूंगा इन्हें। जब तो मैं कहे जाऊं, एक भी नहीं मानेगा मेरी। अरे जखोई, क्यों पंगा ले लिया तने? सारा काम संभाल रहा सही हो, न्यू कुकर गुजारे होंगे अपने, ना काम करके तू राजी ना मैं। तो फिर बाबू मैं क्या करूं? आप अपनी रोटी पो लेंगे, कमा देंगे और खा लेंगे, और उसती भी खुआ दूंगा, पेट भर सकूं, इतना सही आशिक मेरे भीतर। और अपनी तू देख लिए, जो तने करना है तू कर लिए। हम भी कम कोन्या बेटा, 6000 रुपये पेंशन आवे सै, बैठे खावां दोनों जने। बाबू मेरे भावन से बर्गर खाइए, आया ना स्वाद इब, सारे आप अपने राजी, करो और खाओ, किसी की भड़क ना चिंता। ठीक सै, कर ले काम, सोण दे। अरे बाबू, आड़े घेर में है ना, इन भैंसां नै पानी प्या दिए। अरे ओ, जब कासण भांडे न्यारे टेक लिए, इन डांगरां ने भी बांट ल्यो। बांट दे। अपने अपने ने। मंगवा तो ली, पहरने भी ना आती। इब भी पहरे जाइए, मन्ने कोई मतलब कोनी। हम हो लिए न्यारे, और मेरी बात सुन ले, मैं तेरे गेले बोलण लाग रही हूँ। आज के बाद काम की भी नहीं कह देगी मन्ने। तो मन्ने तो बेटी पहले भी कोनी कही, अर इब भी कोनी कहूँ। ठीक सै। तो कोई फर्क कोनी पड़ा थारे, न्यारे हो सीर में, अच्छी ये बात है। मन्ने भी काम कोनी करना पड़ेगा, मेरे भावे किसी का काम पड़्या हो जी ना पड़्या हो। ले, तो मैं के तन्ने कह्या करदी पहली, अक बेटी यो काम पड़्या अर तू कर ले, तू तो आपे हापड़े मारया करती, बता। मन्ने घर दिखे गद्दा, थारली तरियां बेशरम कोनी मैं। अरे वा भी आदत छुटगी, सही है। अच्छा, हम ही बेशरम सां जो तेरे ते काम की ना कह्या करते हैं। एक बात बताऊं के माँ? हाँ। बडेरी का नी यो फर्ज होवै, दोनूं बहुआं ने काम पे लगाणा, दोनूं बेटां ने शिक्षा देणी। फिर ना, तेरा तो कोई असर है कोनी, कोई काम करो ची ना करो, अच्छी बात है। इब नी, ची मैं भूखी सो, ची धापी सो, ची तू भूखी सो, ची धापी सो, मन्ने कोई मतलब कोनी। अच्छा, इतनी तावली तावली ना बोल बेटी, भगवान ने चाँच दी है ना, तो चुग्गा यो ही देगा। अर अगली बात और सुण ले, पिलसण आवै सै महीना आले दिन, बणी बणाई रोटी तैयार होके आवैंगी, दोनूं काचे काटांगे। ठीक है, तो काचे काट, मन्ने के बतावै फिर, मेरा बताण का फर्ज था, मन्ने बता दिया। बेटी, इब्बे हाथ पैर चालण सै, ना तो किसे का भरोसा पहली थी अर ना आगे रहूं। अर जे इतनी नौबत आ भी गई तो खा पी के मर जावांगे, फिर हाथ पैर कोन जोड़ूं। मैं तो घड़ियां नी कहंदी मेरे आगे हाथ पैर जोड़, अर मन्ने जरूरत भी के है थारी? तन्ने मेरी जरूरत तो सै कोनी, फिर क्यां तै मेरे गोड्यां में बैठण नै हो रही सै? अर जो तेरे बाप का तो सामान ल्याई सै ना, वो तो उठा ले, तेरा कुछ भी दिखता हो, जो बचेगा वो अपणा आप धर लेगी वा। हाँ, उसके पल्ले के आवेगा? ल्याई थी उसका बाप तै वा, सारा सामान तो मेरा ही है, अर धरूंगी या के मरोड़ दिखावै है। तू के सोचै है, एक आधा सामान तन्ने दे दूं मैं? फिर इतनी तोली क्यां तै बाजण लाग रही, तो बाजा की तरियां हो री डम डम है। ठीक है, मन्ने कोनी मेरा माथा खराब करना, ठीक है, थारे दर्शन भी कोनी होगे इब। अरे दर्शन तो उरे होंगे, इसे घर में सै। ले बता, जिद्दे कही सै, सै तो बोळा है काठ मेरा, मेरा न छोरे कड़ै पल्ले पड़गी। ल्या, रुपये दे, पार्सल आ रहा है मेरा। ले, 25 थे, 5 का बच रहा है, 20 की लिया मैं मूंगफली। 5000 रुपये चाहिए हैं, 5 रुपये ना चाहिए। इब यो तो दे दिया था, इसके पाछे जीरो जीरो लाणी थी, वो तू ला लेंदी, इब इस तै भी गई। मेरा दिमाग खराब मत करे खामखाई में। इतने दिनां में एक पार्सल आया है, उसके भी रुपये ना है के तेरे धोरे? फिर क्यां तै इतनी लंबी जीभ काढ़ के गया था म्हारे घर ने? जीभ जीभ ना, कैंची लिकड़ रही थी, जब दूसरी ढाल लिकड़ रही थी, अरे दूसरी ढाल लिकड़ गई। जब मेरा बस चाले ना, तेरी घेटी में गूठा देके ना पाछे धक्का दूंगी, जागा गरड़ता नीचे। मन्ने नहीं बेरा कित्ते तै ल्या, चाहे किए के लत्ते पाड़, मन्ने चाहिए 5000 रुपये। 5 मिनट में पार्सल आला नीचे आ लेगा। जब मेरी बेइज्जती होगी ना, फिर देख लिए तेरा के असर होगा। अरे तेरे बाप ने होटल खोल राखे हैं, अक मेरी फैक्ट्री मिल सीटी मारे हैं किमे? क्यों ना मारती? नू ना बेरा था जिम्मेवारी आवेगी, और जिम्मेवारी लाग रही है तेरे, किमे करना ना होता, काम धंधा कोनी। रंगण की जिम्मेवारी आओगी, जिम्मेवारी, जिम्मेवारी। धोखा में जमाई के कान पाट गए। गोबर पाट गए। मन्ने बेरा था मेरी गेल न्यू बनेगी, टूटती पोए नहीं जांदे। उनका चक्कर में दे मूंगफली खाण लाग रहा हूँ। साबे दिन पाणी पी के पेट भरना पड़ा है। तू तो ऐसा काम कर रहा है, जणू धक्का तै पल्ला ला दी। ब्याह तै पहला भी म्हारे नैन मटक्के चाले थे कितने महीने, जब क्यों तेरी कांच सुकण ना हो रही थी। जानू तेरे बिना जी ना लागे, जानू मेरे ब्याह लिया, जानू हो जा। फिर के हो रहा था तेरे? अरे मन्ने ना बेरा था मेरी गेल्या न्यू बनेगी। ना मैं ब्याह के मैं तेरे लोगों के बिना लिकड़ूं, छां ते भी 6 फुट दूर होकर चलूं। रहण दे, छैल छैल छोरे लाइन मारया करते। मेरी करम फूट रहे थे, मेरी माड़ी बन रही थी। मन्ने तेरे कै ना देख्या, मैं तेरे ब्याह लिया गी। ना देख, नू हाथ बिछावे थे, हाथां पे पां धरवावे थे मेरे। हाथां पे रुपया जांदे, हैं? फिर भी तन्ने ये बेरा मट्टी करनी थी। और शुक्र है मेरे में काम चल गया, ना के बेरा किसके फोड़ो तू। अतर दो उठदी के मारो, दो बैठदी के मारो। मैं उठ तो हूँ तेरी। डट जा, इतनी किसे की हिम्मत कोनी जो मेरा हाथ ला दे। भाग खुले हैं उनके। अक देख, कितनी लांबी, ठाडी, सुथरी बहू आई है, पर तेरे इतना भी शाना नहीं, तेरे इतना भी। ना तो मन्ने शाना करना, ना करवाना। मेरे छाती पे क्यों चढ़ रही है, तू न्यू बता दे। सांस तो किस्ता पै आवे है, तन्ने चाहिए 5000 रुपये। अरे बुआ, कित्ते ल्याऊं मैं? ब्याहली तो तेरे आ रही, पड़ोसियां की छाती पे चढ़ूं के जा कने? हो जाएगी बर्दाश्त तेरे? मेरे तो हो रही है। इब्बी भी न्यू है जा, लाली लिपस्टिक बिंदी लागर, मन्ने तो न्यू बेरा नहीं कित जावे है, कुड़ बर जावे है, कुड़ बर आवे है। बकवास करण की जरूरत नहीं है, बताऊं हूँ। घेटी में गूठा देकर नू नहीं सोचूंगी, मरया अक जीव्या। मेरे तै दूर रहिए, हाथ लाने की जरूरत नहीं है। आगी समझ में? ना पकड़ के चोटी उड़ मारूंगा, भिड़ा के भड़ाका उठेगा सिर का। भिड़ा, भिड़ा, ले ला दिया हाथ, भिड़ा, भिड़ा ने। यार तू जान है भगवान। बकवास, मन्ने बता दी, नहीं है ना तेरे 2 रुपये। मेरे धोरे ना है, कै बकवाओगी, साइन करूं, एफिडेविट बनवाऊं के? कानां के पर्दे ना पाड़े, ना बना दूंगी बड़ा एक्टर। मैं अपने दोस्त पे मंगाऊं हूँ, कदे काल नै नू कह, कित तै मंगाए थे रुपये। मेरे लेखे चाहे काले चोर पे मंगा, ठीक सै, मन्ने कोई मतलब कोनी। कितना बेगोल आदमी है ना। अर काल नै ना लुगाई जब बाहर जाण लाग जाएगी ना, जब नू कहेगा अक बिगड़ गई, पहला तू ध्यान नहीं दे रहा है। अच्छा, बाहर ना जांदी, इब ती के बाहर गई है किते तू? बाहर ना जांदी, जिंदगी खराब करके धर राखी है। अरे यो साला मूंगफली आला भी निकली दे गया, सारे थोथे हैं। बाबू, न्यू के फर्राटा मारदा चालै, टांगां नै मारदा? के हो गया बेटी? तन्नै न्यू कोनी दिखदा मैं बुहारी काढण लाग रही हूँ, हैं? जूते साफ भी कर सकै बाहरली साइड। फिर के बात होगी बेटी? तेरा काम है सफाई करणा, तू सफाई करे, मैं के तन्नै किमे कहूँ सूं? अच्छा, यो ए काम रह गया, सब दिन बुहारी काढे जाऊं मैं घर में। अरे बेटी, मन्नै भी किमे ना कहवै, झाड़ू काढण आले सारे हैं बस स्टैंडां पे, अस्पतालां में, अर जनता नै आंदी जांदी रहवै सै। मैं सफाई कर्मचारी कोनी, अपणे घर नै काढ रही हूँ बुहारी। बेटी, थम तो काम करदे ना रहो हो, काम तो करणा पड़ेगा। न्यू ठाली बैठ्यां नै कोई कोनी खुआवै। अर बेटी, घर तो म्हारा भी सै, आवां जावां तो गे। न्यू करो, न्यारा गेट लुआ ल्यो, मेरे बस की बात कोनी। ठीक सै। हो रही है, मेरे तै कहण की कोई जरूरत नहीं है। तेरा काम सै कर, अर मैं अपणा काम करूंगा। हाँ करो, समझा कोनी सकदा के इस बुढ़ड़े नै? के हो गया? के हो गया? समझांदा कोनी भाई तू अपणी लुगाई नै, मन्नै छेड़ण लाग रही है। बता, इब घरां भी नहीं आऊं मैं, आड़ै भी बंद करोगे के मेरा? बोलण की लायक तो ले ले बाबू, सीधा कहण लाग रहा तेरी लुगाई नै, तेरी बोड़िया लगदी होगी, बेटी भी कह सकै है। कदे बुहारी काढ ल्यो, सीधा उड़ै ठावैगा अर बड़ लेगा भीतर नै, क्यों? देखिए इब। धर्मशाला है के या? फिर तो उड़ै चौतरा बैठ जांदा, इसकै गेल्यां खसी पाड़ने जरूरी थे के? अरे पलसण आ रही है, मैं तो अपणी कापी लेण जाऊं था तेरी माँ पै। कापी लेणा, आप तो कदे कोई काम कै हाथ लगाया कोनी, हैं? या थोड़ा घणा मैं करूं, इसनै करण ना दिया करो। इब मैं भी कोनी काढदी बुहारी, पड़्या रहण दे कुटला, मन्नै के मतलब है? बेटा, मैं के किमे कहूँ बहू तै, बता, ऊँ चंग रही है। बाबू, मेरे तो कहाणी समझ में नहीं आती। लोग है ना, चाहे कितनी बड़ी समस्या हो, उसका समाधान 1 मिनट में कर दें, लेकिन इस ढूंढ में छोटी छोटी समस्या खड़ी हो जाए और उसका बखेड़ा पूरा हो जाए और लोग तमाशा देखें बढ़िया तरीके से। बेटा, मन्नै तो तमाशा दिखाया नहीं राख्या, तमाशा दिखाण आले भी थम ए हो। बाबू, घर में बड्डा है तू और बाप सै म्हारा, लेकिन तेरा समझाण का फर्ज बणै है। तू किसे नै किमे कहंदा ए कोनी। बेटा, इब मैं थमनै समझाऊंगा, फिर थम समझोगे, अर जब थम काम ना करोगे, कितना काम बध गया। इसतै बढ़िया तो जो थमनै अच्छा लागै वो कर ल्यो, जो भूंडा लागै उन्नै छोड़ द्यो। ठीक सै, अपणा पल्ला झाड़ो और फ्री रहो। ठीक सै, जा इब, क्यूँ बारणै नै हेर के खड़्या हो गया? चा में तो जमा स्वाद सा आ रह्या सै, अपणी मन मर्जी की पी सै गाढ़ी गाढ़ी। तेरे बाप नै या तेरे लोग नै चार पांच नौकर छोड़ राखे हैं इस घर में, जो तू चा बणा के पीवेगी अर वे आके मांज के जावेंगे, हैं? मांजेगा कौन इसनै? और कोन्या इस घर में माणस, और कोन्या करेंगे काम? मेरी बात सुण ले कान खोल के, तेरे बाप कै तै ना ल्या री थी ये टोपिया, अपणे सिर के बाळां तै ले राख्या था। अर तन्नै इतना भाव सै ना टोपिया, तो ये सिर के बाळ कटवा ले अर नया ले ले, अर फेर बणा के पी ले। मेरे बाप की औकात तो इतनी है, टोपिया तो बहुत दूर की बात, तन्नै खरीद ले बैठी बैठी नै। पर जिस दिन ब्याह करया ना, उस दिन न्यू कही थी, अक लव मैरिज करे है, एक सुई भी ना द्यूं, अपणे घर तै खवाओगे। अर थारी ओड बड्डी जीभ लिकड़ी थी, अक हाँ जी, भेज द्यो। फेर इब चाहे इस घर में कोई भी सामान आड़ै बेच के ल्या राख्या हो, अर चाहे ये बाळ बेच के ल्या राख्या हो, बराबर अधिकार है मेरा। तो इसनै खड़ी हो कै नै अर मांज दे, ना तेरे मुंह में छाण दूंगी। शोकी। ए छोरा। वो के कर लेगा आकै नै, हैं? मोड़ बंधाओगी के दोबारा? के करवाओगी? के हो गया? हाँ माँ के बच्चे, न्यारे घर के न्यारे बारणे, या मन्नै किस हक तै बोलण लाग रही सै? चढ़ रही मेरे सिर के ऊपर है। तो माँ, एक घर में रहे तो ये बोल्या भी जागा। अर क्यूँ आड़ै बै बै करण लाग रही है? मेरे पहले ए सिर में दर्द हो रहा है, इस बात का मारा तो मैं भीतर सोपा में जाके पड़्या था। आड़ै भी कां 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 कां, के बिजली पड़गी? बता दूं के बिजली पड़गी? जाके नै बाजार में तै ल्या नया टोपिया, जे इतनी कां कां ना सुहाती तो तन्नै। चा बणाणी सै, अर तेरे खातर बणाऊं है। बणे है, जब तै न्यू कहवै था, चांद तारे तोड़ ल्याऊंगा, इब एक बाजार में तै बासण ना ल्याए जांदे, जिनमें माणस घाल कै नै चाय पी ले। अरे सोच्या तो के बेरा के के था, उडारी तो मैं आसमान में मार दूं, पर मेरे पां काट गए। और क्या करने, बखत की इसी तिसी तख्त पे होगी। अरे माँ, क्यूँ खामखा कलेश कर रही है? अरे माँ, तेरे के दिक्कत हो रही है? तू न्यू कर, म्हारे में ना रल जा, दोनों सासू बहू ऐश करियो, फिर करियो और खाइयो। क्यों रल जाऊं? महीना आळे दिन मेरे तो सीधे कोथळी से आवैं सै, अर एक बार बणाऊं सूं, तीन टेम खावां सां। भाई, हमनै तो मजा सा आ रह्या सै। तो मजा आ रहा था, क्यों फिर कां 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 करण लाग रहे थे? देख ले नहीं ना, इस उम्र में ला के बैठी है टिक्के बिंदी, ये होठां पे तै तेरी लाली ना उतरती, अर उठ के तेरे पे टोपियां धोण में टूटे तेरे गोड्डे। क्यों मांजूं मैं टोपिये, समझ गई? अर रही लाली बिंदी की बात, मेरा खसम मर ना रह्या, इबे जीवै सै, रांड तारया करै सै, सुहागण भागण सै। तो क्यों छाती पीटण लाग रही है म्हारी? उड़ै खड़ी होके ना बासण धो दे। कोनी पिया भी तो तन्ने अरे कोनी धोऊं। करया है। कोनी धोऊं। पीणा है तो धो ले, अर ना बनाण भी कोनी दूं इसमें। कर ले। तेरी के हिम्मत, तू कोनी बनाण दे मन्नै? बात सुन ले, तेरी माँ नै समझा दे बढ़िया तरियां, ना बताऊं हूँ, राड़ मच जाएगी। मैं तो किसनै समझाऊं? माँ के गेर राखे कड़ पे जोड़े, बाबू नै भी रे मन्नै भी। जो माँ कहेगी वो करेगी, कर लेगी। जो तन्नै करणा हो तू कर लिए, मेरे सिर पर मत चढ़े। मैं जाऊं बाहर, ना मेरे धोरै फोन करियो। जोहड़ पर जी करेगा मैं आ जाऊंगा, अपने बणा लिए अर खा लिए। आगी समझ? या देख जा मन्नै, मनमाने बेच आ तू ते। चल नहीं। जै या मन्नै खुई पागी तेरे हाथ पे ते, बात ऊ की छोड़, तू सुन ले, टोपियां धो दे। जमा ना धोऊं। माणस बण जा, माणस का बीज बण जा। जमा ना धोऊं। क्यों ना धोए? न्यारी हो रही सूं। तो न्यारी हो रही, जूठा भी तो तन्नै करया है। तो मेरा था, अर जिद करया। जब ए तो कहूँ धो दे। तेरा लिया अर बणा ले। तो यो भी मेरा है, तेरा छोरा कित गेले तै ल्या रही है के? अनिता ना धोवै, अनिता मोरिया गटे कही या था। अनिता के बासणां में कीड़े पड़ेंगे जब तू धोएगी, मैं भी कोन्या पींदी। गेर ले ना आराम तै, क्यों है करण लाग रही है? खा लिया बस। ये हो गया। ए। उलझ गई, देख क्यूकर कांच लिकड़ण नै हो रही है ये। ले बेटी, पाणी ले ले। बेटा, मन्नै इसा लागै सै मैं दादी बणन आली सूं अर तू पापा। माँ री, आड़ै कित्ते ना होंदा जापा, लावैगा तेरा पोता धापा। यो सारा दारू नै पा राख्या है छापा। अच्छा, दारू पी रही थी? ना, हला ले पालणे की डोरी। मन्नै के बेरा, मखा ले जी खराब होया करै जिद उल्टी पड़या करै है। ए माँ। मैं तो राजी हो गई थी। कल है ना, दो दारू कट्ठी मिला के पी ली, उठी कोन्या। सूखी पी रही है जो कौन सा ने? किमे खाया था ना, लिकड़ेगा टट्टू। हे, हे करण लाग रही आड़ै खामखा पड़ी पड़ी। बेकार। बुला ले लुगाई अर गीत गा लेंगी। कित जा है? डट जा ने, मारूंगी पाणी मुंह पे, पकड़। आया बड़ा। फूक दे इस पाणी नै, देखिए ना। अरे, 1 घंटा होगा तन्नै आड़ै बैठे नै, क्यों भाभी गेल्या कह्या सुणी होगी के? अरे ना रे, उसी तो कोई बात ना, किमे और बात नै लेके भसड़ हो रही है दिमाग में यार। ना यार, पहला सोखी भाई कोन्या रह्या तू, तेरे तो इब रंगे ढंग बदल गए। अरे इसी किमे बात ना है, सारा टेम का मामला है। चलो भाई। बस टेम एक सा ना रहंदा भाई सारी हाण। ठीक सै। तो क्या ना बता। चल ले जा। अरे बैठ जा, बैठ जा, के देखै है, ये तो रोज ए लिकड़ै हैं। अरे मन्नै तो इनका सारे ठिकाणा का बेरा है, कड़ै रहवैंगे, कड़ै जांगे, कोड बर आवैंगे। अच्छा रे, तन्नै या बात मेरे तै पहले क्यों ना बताई? सोखी, बताई उस लग जा करै जो सुणनी हो। अर तेरा तो घर का ढासरा डिग रहा है। नू तो तेरा बाबू न्यारा चालै, नू तो तेरी माँ न्यारी चालै। थारे को जिम्मेवारी कोनी समझ रहे, जुणसे नै जो काम पावै है, अपणा करे जाओ हो, जिम्मेवारी भी समझ्या करें। ठीक है भाई, यह तो दिक्कत है। म्हारे घर में बड्डे स्याणे हैं जरूर, पर सोधी किसे नै कोना, एक दूसरे नै किसे नै किसे तै कोई मतलब कोना। मैं वाए तो बात करणा चाहूँ तेरे ती, ये छोटी मोटी बात है, हर घर में हो भाई, लेकिन उन्हें सुलझाया करें। तमने तो कोई मतलब ए कोनी, घर तै, परिवार तै, समाज तै, थारे नाम के तो रिश्ते बिखरे पड़े हैं। सही कह रमित, आज तेरी बात सुण के नै भीतरला में घा हो गया। इब महसूस होया है कि शायद म्हारे ढूंढ की कोई डोर संभालणी आंदा, म्हारे ढूंढ नै एकजुट करणी आंदा, इन रिश्ता नै संभालणी आंदा, तो शायद जो मन्नै आज यो देख्या है, यो महसूस करया है, यो सब नहीं होणा था। तो आज म्हारा परिवार भी एक साथ रहंदा, अर रिश्ता की मान मर्यादा का बेरा पाटो, बड्डे छोटे की शर्म का बेरा पाटो, भाई, इब तो या डोर छूट ली, इब कोन्या होया हाथां। अर तू मन्ने एक बात बता, इब या इसका गेला बाइक पे बैठ के गई, ना तन्ने इसती बोल्या अर ना तन्ने रोकी। पहली बार तो होया कोनी, तेरा खून कोन खोल्या रै? रोक्या हो करे, खून उसका खोल्या करे, जिसकी किमे चलती हो घर में, जिसकी कोई मानदा हो। सही कहा भाई। म्हारे घर में तो किसे ने मतलब है कोनी, कौन के कर रहा है, कित जा रहा है, के करण लाग रहा है, किसे ने किसे तै मतलब है ना है। कोई बात कोन शौकी, बस देख रहा मैं, छोटी छोटी बात होंदी रहा करें। जै रमित मैं आज इसने रोक देंदा ने, कह देंदा, तो आड़े खड़्या पुआड़ा होणा था इस चौक में, क्योंकि मुँह आई बक्को, बेरा मन्ने इसके सुभा का। ये म्हारी घरां इतनी खतरनाक लड़ाई हुई है, उसे चक्कर में तो मैं बाहर आया था कि थोड़ी हाण दिमाग फ्रेश होगा, बैठूंगा भाइयां धोरे, चार बात उरान परान की करांगे। पर मन्ने के बेरा था, पड़ोस की पड़ोस में इतना बड़ा शिकार खेल राख्या मेरी गेल्या। या तो बाहर जाण की बाटे देखै थी। अर फेर नू कहूँ मैं, आ जाएगी ना शाम ने, समझा दिए। चल, ठीक है भाई। ठीक। अरे मत ना रहिए। यो भी अच्छा छतरी बन रहा था, घणी हवा में रहा करता। ठीक उठ मटीला हो गया। साजना। आ भी जा, मुझको ना तरसा। जू जाके, माला के, ओ मेरा प्यारा पोतड़ू। अरे, पोतले, ओके में सही। बाबू। घूंट मार रहा है। ना। आंस भी ना आंदी होगी। बहुत बढ़िया बेटा। बेटा, मैं तन्ने चाहूँ सूं, खा पी ऐश करे, किसे के रोले रबदे में ना बड़िए बस। ना बाबू, किसे के रोले तै तो बहुत दूर हूँ ना मैं। मन्ने के मतलब रोला का? फिर बढ़िया रहोगा बेटा, रोले तै दूर रहेगा। हाँ, किसे नै मतलब कोना बाबू, तमनै मतलब कोना, मन्नै मतलब कोना। ये ढूंढ में किसने किसका मतलब है? और मेरी गलती होगी बाबू। गलती होगी? हाँ माँ। क्या की होगी गलती? घणी बड़ी गलती कर दी मन्ने। अरे, किमे होया भी होगा। प्यार कर लिया किसे तै, ब्याह लिया मैं। अरे बाबू, न्यू लिया था ब्याह के, थारी सेवा करवाऊंगा, थारे पाँव बचा रहे, मिलजुल कर रहेंगे, पर ना, यानी कि ये तो मतलब है ही नहीं, ना है तो पड़े रहने दो, बढ़िया है। ठीक सै बेटा, सब अपनी अपनी जिंदगी जियो बढ़िया ढाला। हैं? खामखाई टेंशन ले रहा। किसी जिंदगी बाबू, कित्थै जिंदगी? वही जिंदगी तो जिसने जिंदगी माना करता वा गई। जिंदगी जियो, मरो, खत्म हो, रेल तला कटो, कुछ हो जाओ, आवन किसे तै कोई मतलब नहीं। और माँ, माफ कर दिए, कुआ गंदा आडा ऊंचा नीचा कुछ भी बोल्या हो तेरे ती, तो भी माफ कर दिए। अपना कुछ नहीं के मैं रह नहीं रहा। ए! जाण नै के बाबू आ के गई, सारे आने तो जाया करती। ना। आज चल गई। अरे बेटा, फिर म्हारे तै क्या दुखड़े सुनान लाग रहा सै? बता। आज पार गई सब क्या है, मैं जिंदगी में तो गई। हर जगह तै इब कोई उल्टा ना आवे। अरे कड़ी ना गई, हांड फिर किसान ने फेर आड़े बैग टांग के आ जाएगी, बढ़िया। बाबू, या तो गलती हो गई मेरे पे। ब्याह लिया, अपने तै फालतू प्यार करा। मैं कोई ना, संभल जाएंगे, मान जाएंगे, घर के मानेंगे, पर मैं नहीं माना करता। भीतर नै जा। बेटा। आप चला जाऊंगा मैं, हाँ। ना उठ दे, इतनी पीनी जरूरी थी के? कोई ना, खा ले रोटी तो। ठीक है बाबू। मन्ने तो इसा लागै सै, अक छोरे के गेल्या किमे गड़बड़ी होई सै। होण नै इसके कुछ ना हो रहा, दारू पी के डोंडरे करण लाग रहा सै, खामखाई रोण लाग रहा है, थारी सेवा करवाऊँ, नू करवाऊँ, वा सेवा करण की दिक्कत ही तने। दारू पीण आला के भरोसा सै, के कह दे पी के, तड़की देख लिए, मैं कलोल पाऊंगे। फिर यो के पिया करता? आज तो पहले कदे हाथे ना लगाया। चल, देखो, लेट होण लाग रही हूँ मैं, सत्संग में जाऊँ सूं। जा, तू तो जा सत्संग में। ससुरा करे बकवास। जब तक तो लव मैरिज, लव मैरिज हो रही थी, इब जेल है, म्हारे तै के सुणावे है। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार। उरे क्यों बैठे है? नीचे सारे देखेगी मैं। के बात होगी? दिमाग खराब कर दिया इसने। इतना ऊंचा बोल्या करे कोई, कर्जा जरूर मांगा है, लेकिन इस तरह है कि नर बेइज्जती करेगा तो सहन थोड़ी होगी। एक बात बता, अगले रुपये मांगे, बोला भी ना के, तमने कहवा भी ना के, इसमें बुरा मानने की के बात है? फिर हम के नाट गे रुपया तै? होंगे जिद्दे तो दिए जांगे, अक न्यू जुलूस काढे पाछे ज्यादा मिल जांगे। अच्छा, नाटो भी कोनी, रुपया का ब्योंत भी कोनी देने का, तो अगला के करेगा? किम्मे करो चाहे, लेकिन अपना पिया बेइज्जती बर्दाश्त नहीं होवे। मेरा तो इसा जी करा है, छात पर तै कूद के अपनी जान दे दूं। हाँ, हाँ। सब किम्मे हिसाब क्लियर हो जाएगा। हाँ, हाँ, ठीक सै। छोटोड़ा भी कर गया, बहू भी बैग ठा के भाजगी, अर तू भी यो काम कर दे, आपे बस जाओगे। मैं तो दुखी हो रहा हूँ, काल पावड़ा कहूँ हूँ, उनने के दिक्कत थी, उनका तो बढ़िया जीवन कट रहा था। राजी खुशी में कोई कोनी मरदा, कोई ना कोई बात जरूर होई है, जिस बात का आपां ने बेरा कोनी। बेरा तो क्यां तै कोनी स्याणी, सारी बातां का ज्ञान सै मन्ने, लेकिन जिस हिसाब तै वो चाल रहे थे ना, उस हिसाब तै उनकी मर्जी थी, धक्का तो कोनी था वो। अर मैं इस कर्जा में धक्का तै धकेला गया हूँ। मन्ने जमीन ऐसे वादे ठेक्या ने खूब ली है, लेकिन ली किस हिसाब तै कि मन्ने मेरे परिवार का साथ मिलेगा, लेकिन मेरे परिवार की डोर संभालनिया कोई नहीं। अपनी मर्जी तै चालें हैं, अपनी मर्जी तै काम करें हैं, वो काम चाहे नुकसान में चलदा हो, चाहे फायदे में चलदा हो, लेकिन ये पीसे तो मन्ने उठा के देने हैं, देने तो मन्ने पड़ेंगे। और जे पीसे नहीं दिए गए तो अगले मन्ने जान तै मारेंगे और नहीं मन्ने सीरी रखेंगे। इन सारी समस्या तै लिकड़न का मेरे कने एक समाधान है, जे मानना तो तू। बता, तेरी नहीं मानूंगा तो और किसकी मानूंगा? तो न्यू कर, बोरिया बिस्तर लमेट और शहर में रह ल्यांगे। जिसे कमावांगे, उसे खा ल्यांगे। ना तो न्यू डर रहेगा किसे का कर्जा ताणा है, ना किसे का मांगण जाणा। 5-7 हजार की नी नौकरी कित्ते देख लिए, अपना पेट गुजारा हो जाएगा। एक बात बताऊं के, घर तै लिकड़ेगी ना और साधन में बैठेगी तो किराया चाहिएगा, और गोज में 10 रुपये पड़े हैं। बता, कुकर जाएगी, कित जाके ठिकाणा लेगी और कित रहेगी? देख, जाण जूण का भाड़ा तो मैं कर ल्यूंगी, मेरी माँ के देड़े पड़े हैं रुपये, वे ले चालांगे। उन रुपया तै काम कोन चाले चंपा, दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। कम तै कम अपना सिर पर छत तो है, अपना ठिकाणा तो है। उड़े कित कित जागी, जांदे साथ किराया मांगेंगे सब क्यां का। फिर के बात होगी, तो काम भी करांगे नहीं, दे देंगे किराया, के भाज के जावे है? अर ने जाणा तने तो सड़ सड़ के मरे जा, फिर क्यों रोण लाग रहा ऊपर बैठ के ने? कर्जा आले तो न्यूए आवेगे, न्यूए जवाब देणे पड़ेगे। क्यों, ब्योंत तो थारा कदे होणा नहीं। ठीक है तू, म्हारा ब्योंत कदे कोनी होवे। लेकिन एक बात तो मेरे धी, तू समझदार है, बिना ठिकाणे के, बिना माणस के, बिना जाण पिछाणे के आपां कित मुंह ठा के जावांगे? जावां क्यों कोनी? मेरे भाई तै बात करी थी मन्ने, वो लुआ देगा आपां ने काम, कहवे था, अर उसकी जाण पिछाण में नी, ओड़े मकान में रह ल्यांगे। ठीक सै? इब माड़ा मन ना करे, कर ले तैयारी अपनी, आजा। चलो। ठीक है भैया, our new कहा करें, समय के हिसाब तै इंसान चाल ले ने तो घणा ठीक रहा करे। उरे कर्जा मांगण आले बसण नहीं देंगे, और उड़े अनजान जगह पर चले जावांगे ने, उड़े कोई आवे नहीं गा। और बढ़िया तरीका तै अपना कमावांगे और खावांगे, ना किसे के रुपये देने की जरूरत है। और ना किसे की सुनने की जरूरत है। वो भी इस ढूंढ में के खजाना दब रहा है, नरा दुखां का पहाड़ और रिश्त्यां की बिखरावट। के सोच में पड़ रही भागवान? किमे सोच में ना पड़ रही। अच्छा। बाबू। हाँ बेटा। बढ़िया तरीका तै रहियो, घर नै संभालिए, मैं तो जाऊँ शहर में। अच्छा। उड़ै कमावांगे, उड़ै खावांगे। ठीक सै बेटा, हम तो न्यूए चाहवां, जित भी रहो खुश रहो थाम। ठीक है बाबू। बढ़िया कमाओ खाओ। और के बाबू, इब गाम में रह के नै खेत क्यार के काम जाण्या करदा मैं तो, सब किमे कर लिया, लेकिन कोई वादा कोनी होया मेरे। लेकिन इब शहर में जाणा चाहिए, ताकि दो पैसां की बरकत हो जा। ठीक सै बेटा। और भी किस्मत आजमा के देख ले भाई। और के? क्यों वार करण रह्या, चाल नै। इनके कोई फर्क ना पड़ै। ठीक सै बेटा। वो भाई, इनके किमे फर्क ना पड़ै। कोई बात ना, थाम तो खुश रहो, थारी ए खुशी में म्हारी खुशी है। ठीक कह तू, आपां तो माँ बाप सां, न्यूए चाहवांगे अपणे बाळक खुश रहवैं, हम क्यों बीच में टांग अड़ावां? अर फिर म्हारी टांग अड़ाए तो फर्क भी के पड़ै सै? वो कह्या करै, मियाँ बीबी राजी, के करेगा काजी? दोनों राजी होणे चाहिए। अर स्याणा, गात में भतेरी जान सै, आपां नै इनका करणा भी के सै? जरूरत के भी सै आपां नै, जब किमे सहारा ही नहीं इनका। बस तो फिर, वो ल्याऊँ मैं, रोटी बणा के ल्याऊँ, गरम गरम दो रोटी खा लिए। बणा ले। ठीक सै। रमित रे। हाँ ताई। ए बेटा, एक काम आई थी मैं तेरे धोरै। बता ताई। तेरे ताऊ की आसंग कोनी, अर एक बार दिखा ल्या नै। ना फेर ताई, मन्नै कोन्या टेम है। अर तू ले जा, मन्नै तो और काम थोड़े हैं के घर नै। मन्नै तो आज जुलाण जाणा है। तो बेटा पाछै चल्या जाइए जुलाण नै। अरे आणा सै अर जाणा सै, उसमें के टेम लागै सै? हाँ, टेम तो लागै ए कोन्या ताई, फेर ले जा तू। बेटा, एकली पै मेरे पै वो समय कोनी, अर ना वो चालै, अर फेर हॉस्पिटल में ना के बेरा किसे टेस्ट लिख देंगे, मन्नै बेरा कोनी, अनपढ़ लुगाई कड़ै टक्कर खांदी हांडूंगी। ताई, नू बता, थामनै आदमी की जरूरत पड़गी, थामनै तो किसे के सहारे की जरूरत ए कोन्या थी। किसी बात करण लाग रहा बेटा, जरूरत है जिब्बे तो के नाम सै तेरे धोरै आई सूं। ताई, मैं तो करूँ सही बात। अड्डा पे भतेरे टेम्पू खड़े हैं, ले जा कुण से नै, आप डगर जांगे, मन्नै इतना टेम कोन्या। मेरी तो बाट देखैं उड़ै। ठीक सै बेटा। के हो गया? के स्याणी? टाइम आ लिया मेरा तो। के बोलण लाग रह्या सै? आ रह्या सै टाइम। वो छोरे धोरै गई थी। न्यू बोल्या, ताई मन्नै कोन्या टेम। कित जाण की कह था, गाम भी याद कोनी मेरा तो। न्यू बोल्या, उड़ै जाऊंगा। स्याणी, देख लिया मन्नै, कोई काम कोन्या आवै। न्यू कर, मन्नै जहर की गोली ल्या के दे दे, मर जागा। घणी तावळ लाग रही के तेरै, ऊपर धरया के मरमरा? मेरे तो न्यू हो रही सै अक तू क्यूकरे न क्यूकरे डॉक्टर कै पहुंच जा अर ठीक हो जा। किसनै ल्याऊं मैं? कोई भी तो कोन दिखदा। आज न्यू बेरा पाट्या, माणसां की कमी या होया करै। एक तो भगवान नै प्यारा हो गया, अर एक न्यू चल्या गया। ठीक कहवै भागवान तू, जै आपां उन्नै संभाल के राखदे, समझांदे बुझांदे, वो अपणे धोरै ही रहंदे। यही तो बात कोनी हुई, औलादें तो कोनी संभली। जिब्बे तो आज घर के बारह बाट हो गए, आज आंधू दर दर की ठोकर खांदे, किसे किसे के न्योरे खांदे। जिसकै ना सै वा तो न्यू रोवै है, अर जिसकै सै वा न्यू रोती हांडै है, अपणे हाथें अपणा घमंड मसीड़ण खातर। ना के जरूरत थी, इतनी नौबत ना आवै। मत ना रो स्याणी, जिसे बोए थे ये तो काटणे पड़ेंगे। आज किमे भी कोन दिखता, यो घर खाण ना आवै सै। ना तो दो दो बहू अर दो दो बेटे थे, भरया घर दंदनाट करै था। पंजेबां की छन छन सुणै थी। अरे ये भूतावास सा हो गया यो घर, कोई काम का ना रह्या। अर दो डले की डाल बैठ गए। न्यू कर ले ना, प्रदीप धोरै फोन मिला दे, दिखा उससे ते बात कर ले। मन्नै तो यो भी तो कोनी मिलाणा होगा। छोरा भी फोन नहीं उठावै। हाँ, आगे का बेरा तन्नै। इस काम पर लगी रहेगी क्या आज? के करना है तो? और उठ जाऊंगा काम पे, रोटी राटी बन गई? काल तो कह था छुट्टी है आज की, मैं तो जिद करके कोनी बनाई। फोन आ गया था उसका। अच्छा, जाओगा फिर? ये बना दूंगी रोटी तो। हेलो। हेलो, प्रदीप। हाँ माँ। के करो बेटा? किमे कोनी करता, मैं तो काम पर जाण की तैयारी थी। बेटा, काम की तो छुट्टी कर ले, तो करना आगे। के करवाओगी घरां तू? तेरा बाबू घणा हो रहा है बेटा, डॉक्टर के लेके जाना, कोई भी तो कोनी मिले। तो वे माँ, इब एक बात बता मेरे ती, मैं उरा आला काम छोड़ के नै उड़ै बाबू नै संभालण खातर आ जाऊंगा ना, तो ये परमानेंट टाल कर देंगे मेरी। ये मन्नै तो वे माँ काम चाहिए है। बेटा, काम तो पहले, तेरा बाप भी तो है। अरे, जो यो मर जाएगा तो फिर के अपना तो? देख वे माँ, मेरी बात सुण, ये तू बाबू बाबू करण लाग रही नहीं, बाबू तो उड़ै भी रहा दादी, तो हक की बात कदे कोनी कही इसने। अपणा हिसाब तै चालण दिया सब किमे, खुद भी आपका हिसाब तै चाल्या, इब आपका हिसाब तै चाल्या तो भुगतो। इब मन्नै क्यों तामे दुखी रख्या करो हो? ओड़ै रह्या तो ओड़ै खेती का कर्जा मार गया मन्नै। इब किमे दो पीसे मेरे धोरै आण जोगा जुगाड़ होया है, इब यो बाबू सेध के खड़्या हो जाएगा। मैं तो फिर सारी उम्र फिर मरणा पे हूँ। बेटा, आगे बार सुना, आज ना मेरा बेटा परिवार की चीज होती है। हाँ तो कोई बात कोनी माँ, देखी फोन काट दे, तू जाणा मन्नै, तू कर वो रोटी राटी पैक कर थोड़ी। आज इन्ना बड़े दिख गए हम। उस टाइम कह्या करदी जब तो कोई ध्यान कोनी करा था, इब के जरूरत पड़ गई? समय जो हो ना, वो सब क्यां का अंदाजा दिलवा दे। समय तो जद भी था, टाइम तै नहीं संभल जाणा चाहिए आदमी नै। फिर ना खुद भी मरणा था, आपां नै भी मरवाणे थे। ये तो सही रहे, आपां उरै आगे, कितना बढ़िया काम चालण लाग रहे है, दोनों टाइम की रोटी बढ़िया मिलण लाग रही है आपां नै। सही है। अर न्यू कर, मैं रोटी बनाऊं, काम पे चले जा, छोड़ ओड़ै की टेंशन, दिमाग में भी ना आण दिए ये बात। ना, ना, उड़ै कोनी जांदा मैं, उड़ै जाऊं तो मैं कह दूं माँ नै। तन्नै बेरा है, थोड़ा सा बीमार होया होगा, इतना में बखेड़ा खड़ा कर दिया, जणो इस बहाने नहीं किमे रुपये दे जाएंगे और घर खर्चा चल जाएगा उनका, फिर इब उनकी बात मानना कोनी। ठीक है, तो चिंता ना करे तू। जल्दी उठ के तैयार हो जा, मैं ही बनाई रोटी। आऊँ हूँ। आवे छोरा, बोलती क्यां तै नहीं तू? सांप सूंघ गया के? कोनी आंदा, नाट गया। तू ज्यादा चिंता ना करे, तन्नै तो मैं किसे न तरह हॉस्पिटल में पहुंचाऊंगी। मैं बैठी हूँ ना। प्रदीप के बाबू, प्रदीप का बाबू, के हो गया? न्यू क्यूकर जा सके तू? राम राम जी सारयां नै। और तम कैसे हो, कमेंट करके बता दियो भाई। और दूसरी बात, म्हारी एक छोटी कोशिश थी, इसनै तम कामयाब कर दियो। इस कहाणी के माध्यम तै एक बात कहणा चाहूँ, चाहे कोई इंसान कामयाब हो और चाहे बेरोजगार हो, उसनै परिवार की जरूरत पड़ेगी, उसनै रिश्त्यां की जरूरत पड़ेगी। अगर पीसा आला है, वो न्यू मरोड़ कर रहा है कि वह कोई दिक्कत नहीं है, अगर मेरा खूनी रिश्ता मेरा काम नहीं आओगा ना, तो मैं बाहर तै पीसा में बुला लूँगा। लेकिन वो पीसे आले आओगे ना, वो पीसे आला इतना ही काम करेंगे जितने उसके पीसे नहीं पूरे होंगे। खूनी रिश्ते तो खूनी रिश्ते हो हैं। जिस तरह इस परिवार का जो हाल था, इस परिवार में जो एक बड़े बूढ़े ने अपनी जिम्मेवारी निभाणी थी, उसने अपनी जिम्मेवारी नहीं निभाई। उनने एक आज का समय देख के ने नू सोच लिया कि अगर बालक पढ़े लिखे हैं, समझदार हैं, ये म्हारे तै बहुत अच्छा जानते होंगे और म्हारे तै बहुत अच्छा करेंगे, क्योंकि म्हारी सोच तो बहुत पुराणी है। इननै अपने हिसाब तै चालण दो, लेकिन वो बालक जिस हिसाब तै चाले, उनके रास्ते तो हमने देखे, उसका के हालात बण्या है, के नहीं बण्या, वो आपने स्टोरी में देख लिया है। किस किरदार का काम थाम नै अच्छा नहीं लाग्या, किसका अच्छा लग्या है, कमेंट करके बता दियो। और इस कहानी में कोई कमी रही हो तो उसका भी कमेंट कर दियो, ताकि हम इस कहानी के माध्यम से वो कमेंट पढ़ां और उसमें आगे जो बना तो उसमें सुधार कर सकां। तो भाई, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।